ज्वजलपा, छिकपिं सकसियां म्हंफु जुइ धइगु मनंतुना। न्यंमि पासापिं सकसित ज्याझ्वलय् लसकुस दु। थौं नं थ्व 204क्वःगु नेवाः म्हिज्वः ज्याझ्वः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तिराज शाक्य थ्यंकः वये धुन। थौं नेपाल संवत् 1145 चौलाध्वक अष्टमी अष्टयागु 2081 साल चैत महिनाया 23 गते सञ्चरबार। थौं जनबहाः द्यःसालयागु नापं चैत दशैं। थौं नं न्ह्याबलें थें छकू सांस्कृतिक जानकारी व न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं म्ये हाय्केगु जुइ। थौं येँ जनबहाः द्यःसालयागु दिं। मनूतय् धर्म, कर्म, संस्कृति, संस्कार, सभ्यता दक्व मानव कल्याणया लागि हे खः। थज्याःगु ज्याखँय् ल्यूने मनुखं मनूयात म्हसीकाः छम्हं मेम्हेसिया दुःखसुखय् सहभागी जुयाः ग्वाहालि यायेगु आजु खः। थथे संसारय् दीन दुःखी, गरिब व असहाय निर्वाण प्राप्त यायेमा धकाः लोक कल्याण हेतु पृथ्वी लोकय् बिज्याःम्ह विराजमान जुयाच्वंम्ह जनबहाः द्यः छम्ह नं खः। थ्व द्यःयात नेवाःतय्सं छतां बेस कथं हनाबना तयाः मानय् याना वयाच्वंगु दु। थ्व द्यःया जात्रा दँय्दसं चिलाध्वक अष्टमी खुन्हुनिसें पुन्हि तक न्ह्याइ। जात्राया न्हापांगु न्हि खुन्हु जनबहालं द्यःयात चिधंगु खतय् तयाः जमलय् दय्कातःगु रथय् विराजमान याकी। अनं रथ साला यंकाः असनय् असं पुलु अजिवंथाय् तक थ्यंकी। थ्व हे कथं रथ साला यंकाः पुन्हि छन्हु न्ह्यः बहनीपाखे द्यःयात चिधंगु खतय् तयाः जनबहाः देगलय् लित यंकी। थुकथं जनबहाः द्यःया रथ जात्रा क्वचाइ। आः ज्याझ्वःया न्हापांगु म्ये हाय्के। थौंया म्ये भाषिक म्ये खः। थःगु भाषाया दुःखसुख मर्मया बखान यानातःगु म्ये खः। नेपाल भाषाया साहित्य गुबलेंनिसें च्वयेगु ज्या जुल धइगु च्वयातःगु सी मरु। सलंसःदँनिसें नेपाल भाषाया बाखं, प्याखं, म्ये आदि दुगुलिं थ्वया इतिहास पुलां धइगु सी दु। पृथ्वीनारायण शाहं नेपाल देश त्याका काये धुंकाः नं थ्व भाषाया साहित्य सिर्जना जुयाच्वंगु हे दु। थ्व क्रम राणाकाल धुंकाः प्रजातन्त्र कालय् नं मदिक्क न्ह्यानावल। प्रजातन्त्र वये धुंकाः नेपाल भाषाया गतिविधि नं प्रजातन्त्रयात ल्वःकथं जुल। राणाकालया इलय् भजनय् जक लिकुनाच्वंगु साहित्य प्रजातन्त्र वये धुंकाः सार्वजनिक रूपं प्रचार प्रसार जुइगु ज्या न्ह्यात। थ्व हे क्रमय् नेपाल भाषा थपुकेगु आजु तयाः च्वसापासा, नेपाल भाषा परिषद थें ज्याःगु भाषिक संस्था पिहां वयेवं नेपाल भाषा साहित्य सम्मेलनया श्री गणेश जुल। थ्व हे कथं नेपाल संवत् 1072 सालय् दक्वसिबय् न्हापां च्वसापासाया ग्वसालय् हलमान ध्वाखाया दुने नेपाल भाषा बृहत् साहित्य सम्मेलन जुल। थ्व धुंकाः नेपाल संवत् 1074 सालय् पोखराय्, थथे हे 1074 सालय् पद्मोदय हाइस्कुलय् नं नेपाल भाषा साहित्य सम्मेलन जुल। थुकथं नेपाल भाषा साहित्य सम्मेलन न्ह्याना वन। थनं लिपा मेमेथाय् नं इलय् ब्यलय् साहित्य सम्मेलन जुइगु जुल। थ्व हे झ्वलय् ख्वपय् नेपाल संवत् 1082 सालंनिसें दँय्दसं विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन न्ह्यात। थथे हे ख्वपय् नेपाल भाषा तंमुँज्या नामं नेपाल भाषा साहित्य सम्मेलन नं थौं तक नं मदिक्क न्ह्याना वयाच्वंगु दु। नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या छुं दँ तक ख्वपय् जक लिकुनाच्वंगु खः। छुं दँनिसें थ्व तःमुँज्या ख्वपं पिने तोखा, पांगा, ख्वना नापं थीथी थासय् जुया वयाच्वंगु दु। थ्व हे क्रमय् थौंया दिनय् चैत्र 23 गते सञ्चरबार नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या ग्वसालय् पिकःगु नेपाल भाषा साहित्य सम्मेलन देवनदी त्वाः थसि यलय् जुइत्यंगु दु। स्वनिगःया सुकू थाय्‌गु ज्या नांजाःगु ऐतिहासिक थसि देशय् थौं 11 इलंनिसें पिकःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या जुइत्यंगु दु। थ्व जुल नेपाल भाषा साहित्य सम्मेलनया बारे छत्वाः जानकारी। आः न्यनादिसँ भाषा साहित्यया म्ये। सी अथें छाय् स्यायेवं तुं भाय्, जातीय खः ज्यान थ्व, देशय् हे नां कयाः जा ह्वइगु खः न्है स्वान थ्व। देश मखु उगुथाय् मसां खः, ह्वये मखं गन जाति स्वां, शान्ति जूसां सी नवइ अन, न्यंक देय्‌या कुंकुलां। तर क्वत्यःलिसे दनिगु प्रकृतिया इतिहास खः, म्वायेगुया आधार नं जा, थ्व हे विश्वास खः। थ्व म्ये हालातःम्ह पति सत्यनारायण मानन्धर खः, रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ, अले चाहिँ संगीतकार मदये धुंकूम्ह नांजाःम्ह द्वारिकालाल जोशी खः। न्यनादिसँ छपु बांलाःगु म्ये। सी अथें छाय् स्यायेवं तुं भाय्, जातीय खः ज्यान थ्व, जातीय खः ज्यान थ्व। देशया हे नां कयाः जा ह्वइगु खः न्हय्‌स्वां थ्व, ह्वइगु खः न्हय्‌स्वां थ्व। सी अथें छाय् स्यायेव तुं भाय् जातिया खः ज्यान थ्व, जातिया खः ज्यान थ्व। देश मखु उगु थाय् मसां खः, ह्वये मखं गन जाति स्वां। शान्ति जूसां सी नवइ अन न्यंक देया कुकुलां। तर क्वत्यलिसें हे दनिगु प्रगतिया इतिहास खः। म्वायेगुया आधार नं जा खः, थ्व हे विश्वास खः, खः, थ्व हे विश्वास खः। सी अथें छाय् स्यायेव तुं भाय् जातिया खः ज्यान थ्व, जातिया खः ज्यान थ्व। मगर, तामाङ, मैथिल, लिम्बू, नेवाःत वा, वा उपेक्षित जाति सकलें थःगु हक थः यायेत वा। मखु यक्व थ्व देश स्वइगु, झीगु झीगु थ्व झीगु खः। स्वइगु नं भाय् स्यायेत स्वयेगु देशया गःकेगु खः। लसकुस म्ये धुंकाः वंगु 203 क्वःगु नेवाः म्युज्वः न्यनाः थीथी कथंया स्टिकर छ्वयाहयादीपिनि नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां कान्छाभाइ क्वजु, रमेश कपाली, मदनमान राजभण्डारी, सुदेश शिलाकार, रवि जोशी, किशोर तुषः, रत्नमाया जोशी, सिंगर राजु शिखराकार, माणिक शाक्य, मुना जोशी, रत्नमाया घुलु, गीता खड्गी, रवि जोशी व किरण खड्गी खः। अथे हे वंगु ज्याझ्वः चाहिँ मुक्कं चाहिँ 63म्हेसिनं चाहिँ सेयर यानादीगु जुल। उकी मध्ये चाहिँ हेरा काजी महर्जन, अमृतरत्न शाक्य, वय्कलं उखुन्हुया ज्याझ्वःया चाहिँ म्येया लिस्टय् चाहिँ पोस्ट यानादीगु दु। थथे मंगलदेवी शाक्य, बाबु शाक्य, आनन्दमोहन रञ्जित, किशोर तुषः बज्राचार्य, राकेश महर्जन, छत्रराज बज्राचार्य, शुभश्री शाक्य, निनु श्रेष्ठ, सजनी महर्जन, राजभाइ शाक्य, राजेन्द्र सुवाल, नरेश श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ जुं, शान्तराज शाक्य, नेवाः म्युज्वः 203 धकाः वय्कलं चाहिँ सेयर यानादीगु जुल। थथे रामबाबु श्रेष्ठ, कृष्णभक्त श्रेष्ठ, तुलसी साय्मि, विष्णु श्रेष्ठ, नरेश यम श्रेष्ठ, रमेश कपाली व राजवीर डंगोल खः। वंगु ज्याझ्वः अमृतरत्न शाक्यं प्यंगू ग्रुपय्, राजवीर डंगोल जुं चाहिँ स्वंगू ग्रुपय्, रमेश कपाली जुं 16 ग्रुपय् सेयर यानादीगु जुल। आः छिकपिं सकसित यक्व यक्व चाहिँ दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। नां ब्वनीगु दिकाः आः छपु मदन कृष्ण श्रेष्ठं हालातःगु पति छपु न्हूगु पति म्ये न्यनादिसँ। कलं ज्वनाः धारे मय्जु गन वने त्यना, द्यःयात लय्‌लय्‌ताय्‌काः छं छु फ्वने त्यना। छंगु ल्यूल्यू जि नं मय्जु दय्‌के वये ला, द्यः धइम्ह द्यः हे जुल, मनूया भाय् मथू वं। तप्यंके धारे जितः छंगु मनया खँ, पात्र पुइकाः थथें जिं साहित्य स्वये ला, लगन स्वये ला। थ्व चाहिँ नि रचनाकार राजभाइ सगःमि खः, संगीतकार हरिशरण साय्‌मि खः। अले चाहिँ नि हानं छकः नं लिसकयाः धयाच्वना, गायक चाहिँ नि मदन कृष्ण श्रेष्ठ खः। भिन्तुना, ए भिन्तुना। हजुर, ए श्रीकुमारी। याकनं वा, लिबाः त। का का आसे, वल वल पलख। का वने मखु ला? खः। आसे, जिमि पासा छम्हय्‌सित नं सःते का नि। ज्यू। सरिता, ए सरिता। नु दय्‌के वने। बुरा, ए बुरा। छु बुरा बुरा धयाच्वनागु न्यना न्यना मज्यू। ए? बुरा बुरा धाःसां मन जिगु ल्याय्म्ह ल्यासे वल कि? थःगु ख्वाः खनाः थः हे थार्क न्हुइ। न्हाय्‌कं स्वल कि? ए? आः सिल ला छिं? कलः ज्वनाः धारे मय्‌जु गन वने त्यना। कलः ज्वनाः धारे मय्‌जु गन वने त्यना। द्यःयात लय्‌लय्‌ताय्‌काः, द्यःयात लय्‌लय्‌ताय्‌काः छं छु फ्वने त्यना। छंगु ल्यूल्यू जि नं मय्‌जु दय्‌के वये ला, दय्‌के वये ला। कलः ज्वनाः धारे मय्‌जु गन वने त्यना। द्यः धइम्ह द्यः हे जुल, मनूया भाय् मथूवं। तप्यंक हे धारे जितः छंगु मनयागु खँ। द्यः धइम्ह द्यः हे जुल, मनूया भाय् मथूवं। तप्यंक हे धारे जितः छंगु मनयागु खँ। पात्र पुइकाः थथे हे जिं साहित्य स्वये ला, लगन स्वये ला। कलः ज्वनाः धारे मय्‌जु गन वने त्यना। छ नं जुल याकःम्ह हे, जि नं जुल याकः काय्। एक एक झी निम्ह बाया च्वनेगु हे छाय्। छ नं जुल याकःम्ह हे, जि नं जुल याकः काय्। एक एक झी निम्ह बाया च्वनेगु हे छाय्। हन्चा हे छन्थाय् लमि छ्वया हे ला, ब्वना वये ला। कलः ज्वनाः धारे मय्‌जु गन वने त्यना। द्यःयात साक्षी तयाः मतिनाया स्वां छुनाः ब्याहा यायेगु जुल धकाः थौं हे जिं ला क्वःछिना। द्यःयात साक्षी तयाः मतिनाया स्वां छुनाः ब्याहा यायेगु जुल धकाः थौं हे जिं ला क्वःछिना। गुबलें हे बाय् म्वाःगु लँपु ग्वये ला, स्वापु तये ला। कलः ज्वनाः धारे मय्‌जु गन वने त्यना। कलः ज्वनाः धारे मय्‌जु गन वने त्यना। द्यःयात लय्‌लय्‌ताय्‌काः, द्यःयात लय्‌लय्‌ताय्‌काः छं छु फ्वने त्यना। छंगु ल्यूल्यू जिं नं मय्‌जु दय्‌के वये ला, दय्‌के वये ला। कलज्वना धार मय्‌जु गन वने त्यना। गन, गन, मिखा? ए। मिखा गन दइगु का? मिखा ला? छंगु मिखा छंगु हे ख्वालय् दु, जिगु मिखा जिगु हे ख्वालय् दु। मिखाया तुतिमर थें न्यासि वनेत। मखु ला, नु। का, नु का, नु। नासः द्यःया सुवाः दुम्ह मदनकृष्ण श्रेष्ठया म्ये धुंकाः आः कमेन्ट ब्वने। बाबुकाजी सुवाल, अञ्जना ताम्राकार व हरिप्रसाद श्रेष्ठजुं तसकं बांलाः धकाः च्वयादी थें तुं राजेन्द्र बी श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु धकाः च्वयादीगु जुल। शरद कसाःजुं ज्वजलपा शान्तराज दाइ, पाहांचह्रे भिंतुना धकाः चाहिँ धयादीगु थें प्रमोद अमात्य व रत्नमाया खुलुं तारे माम धकाः धयादीगु दु। शुक्रराज शाक्यजुं बुद्ध जयन्ती म्ये धकाः बुद्ध जयन्ती वय्‌कलं लुमंकादी थें तुं मदनमान राजभण्डारीजुं तारे माम भगवान शरण थौं नेपाल सम्बत 1145 चिला गा सलया आमै शनिबार 7:29या सकसित ज्वजलपा भिं सुथ थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा सुभाय्। नमस्कार, आज 2081 चैत्र 16 गते शनिबार, चैत्र कृष्ण पक्ष औँसीको दिनमा सबै सुखी र निरोगी होऊन्। श्री शनिदेवको कृपाले सबैको कल्याण होस्। नमो बुद्धाय, भवतु सब्ब मंगल। थ्व जुल थौंया चाहिँ नि कमेन्टया स्वंगू प्यंगू चाहिँ नि कमेन्ट जुल। आः थ्व धुंकाः छपु चाहिँ नि झीसं म्ये न्यने, ज्वःम्ये खः। समय बिजि नयेबलय् अय्‌लाः भचा म्हाः, मय्‌जु छि ला तसकं बांलाः, सुसं स्वये मगाः दः ला। मुखु ब्यनाः ह्वःगु स्वानं बांमलाइ ला भाजु, कःनि मुसे सियाः नयेगु माकुसे सा। दुसाखँ छता ल्हाये ज्यू ला मज्यू ला मय्‌जु, छुं छता दुसाखँ दःसा धयादी ला भाजु धकाः चाहिँ नि भाजु व मय्‌जुया खँ ब्याकाच्वंगु पति म्ये खः। थ्व म्ये च्वयातःम्ह पति, अले संगीत तयातःम्ह श्यामकृष्ण तुलाधर खः। अले हालातःपिं श्यामकृष्ण तुलाधर व निशा दिसार खः। समय बजि नयेबलय् अय्‌लाः भचा म्हाः, समय बजि नयेबलय् अय्‌लाः भचा म्हाः। मय्‌जु छि ला तसकं बांलाः, स्वस्वं स्वये मगाः, दः ला स्वस्वं स्वये मगाः। मय्‌जु छि ला तसकं बांलाः, स्वस्वं स्वये मगाः, दः ला स्वस्वं स्वये मगाः। समय बजि नयेबलय् अय्‌लाः भचा म्हाः, समय बजि नयेबलय् अय्‌लाः भचा म्हाः। मुखु ब्यनाः ह्वःगु स्वानं बांमलाइ ला, भाजु बांमलाइ ला। मुखु ब्यनाः ह्वःगु स्वानं बांमलाइ ला, भाजु बांमलाइ ला। कःनि मुस्याः सियाः नयेगु माकुसे सा, कःनि मुस्याः सियाः नयेगु माकुसे सा। दुसाखँ छता ल्हाये ज्यू ला मज्यू ला, मय्‌जु ज्यू ला मज्यू ला। दुसाखँ छता ल्हाये ज्यू ला मज्यू ला, मय्‌जु ज्यू ला मज्यू ला। कःनि मुस्याः सियाः नयेगु माकुसे सा, कःनि मुस्याः सियाः नयेगु माकुसे सा। छुं जक दुसाखँ धयादी ला, भाजु धयादी ला। छुं जक दुसाखँ धयादी ला, भाजु धयादी ला। न्हापा बजि उगले ल्हुइगु माकुसे सा, न्हापा बजि उगले ल्हुइगु माकुसे सा। मुखु ब्यनाः ह्वःगु स्वां जिं हे खाये ला, स्वां जिं हे खाये ला। मुखु ब्यनाः ह्वःगु स्वां जिं हे खाये ला, स्वां जिं हे खाये ला। न्हापा बजि उगले ल्हुइगु माकुसे सा, न्हापा बजि उगले ल्हुइगु। खाखः चायाः गुन्दुर फीगु पामुसेसा, खाखः चायाः गुन्दुर फीगु पामुसेसा। छितः नं यःगु खःसा मछाली हे म्वाः, मय्जु मछाली हे म्वाः। छितः नं यःगु खःसा मछाली हे म्वाः, मय्जु मछाली हे म्वाः। ख्वाखः चायाः गुन्द्रु फीगु पामुसेसा, ख्वाखः चायाः गुन्द्रु फीगु पामुसेसा। जिं ला छुं हे धाये मफुत मोहनी दया ला, भाजु मोहनी दया ला। जिं ला छुं हे धाये मफुत मोहनी दया ला, भाजु मोहनी दया ला। लाखा मरि नयेबलय् चाकुसि माकुसिसा, लाखा मरि नयेबलय् चाकुसि माकुसिसा। अथे छता धाये मते मय्जु वैद्य खः ला, जि छु वैद्य खः ला। अथे छता धाये मते मय्जु वैद्य खः ला, जि छु वैद्य खः ला। लाखा मरि नयेबलय् चाकुसि माकुसिसा, लाखा मरि नयेबलय् चाकुसि माकुसिसा। मनं जिगु साला काल फुफा याना ला, भाजु फुफा याना ला। मनं जिगु साला काल फुफा याना ला, भाजु फुफा याना ला। अथे छता धाये मते मय्जु वैद्य खः ला, जि छु वैद्य खः ला। छितः जक लुमना वइगु मोहनी दया ला, भाजु मोहनी दया ला। निम्हय्सिया यःत्यः जुइकाः मोहनी तयेमाला, मय्जु मोहनी तयेमाला। छितः जक लुमना वइगु मोहनी दया ला, भाजु मोहनी दया ला। निम्हय्सिया यःत्यः जुइकाः मोहनी तयेमाला, मय्जु मोहनी तयेमाला। म्ये धुंकाः आः हानं कमेन्ट स्वाका यंके। यज्ञरत्न धाख्वाःजुं मर्मस्पर्शी नुगलय् थीगु म्ये धकाः धयादीथें वय्कलं थुकथं नं च्वयादीगु दु। थ्व म्ये लय् सः तसकं बांलाः जू, नुगलय् दुने थ्यंक थ्यू, बिस्कं कथंया लय् तसकं सुमधुर जू धकाः चाहिँ यज्ञरत्न धाख्वाःजुं च्वयादिल। धाख्वाः भाजु, आः छिसं धयादीगु पति म्ये गु पति म्ये जुल थन ख्वले मजूगुलिं स्पष्ट मजुल ला। मेगु नं चाहिँ च्वयादीगु जूसा बांलाः। आः छिकपिन्त थन छगू जानकारी बी, यज्ञरत्न धाख्वाः झी नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर खः। उखुन्हु तिनि वय्कलं चाहिँ मेमेस्त चाहिँ त्वःताब्यूगु दु। वय्कः यज्ञरत्न धाख्वाः नेपाल भाषाया छम्ह बाखं च्वमि नं खः। वय्कःया चाहिँ 12 गुलि मयाक बाखं सफू पिहां वनागु दु। वय्कः दान्य हिरा सिरपाःया संस्थापक नं खः धइगु चाहिँ जिं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु, निरन्तर रूपं प्रसारण जुया वइच्वंगु थ्व ज्याझ्वः नेवाः म्हिझः 203 लागि नं छपिन्त यक्व यक्व भिंतुना सुभाय्, जय मांभाय् धकाः च्वयादीगु जुल। थथे किशोर धुसः बज्राचार्यजुं थुकथं च्वयादीगु जुल। ज्वजलपा दाजुयात, थौं सुथय् 7 ताः इलय् हखबालं कुरुवादह वनेगुलिइ व्यस्त जुयाः बहनी लिहां वयाः छपिनिगु पोस्ट स्वयेगु फुर्सद दत। पाहांचह्रेया व सलजात्राया खँ न्यने दत, बबांलाःगु म्ये नं न्यने खन, सुभाय् धकाः धयादीथें तुं आनन्द मोहन रञ्जितजुं शान्तराजजु, झीगु तजिलजि धर्म संस्कृति कथं हनाबना जुया वइच्वंगु पाहांचह्रे इलय् असनय् द्यः ल्वाके खुन्हु सातौं शताब्दीनिसें हनाबना तयातःगु धमाथुया जात्रा लुमंकेगु खः ला धकाः च्वयादीगु जुल। रञ्जित भाजु, थ्व चाहिँ धमाथुलिइ नं चाहिँ जात्रा जूगु जुल ला। आः थ्व खँ जिं उखुन्हु स्यूसा थ्वया बारे छत्वाःचा जिं कुलिगु जुइ, आः थुके जि ध्यान मवन। लिपाया चाहिँ आइकनलय् चाहिँ लुमन धकाः धाःसा दुथ्याःगु जुइ। आः लुमनी धकाः नं धाये मफु नि। ल्वःमनी जुइ सायद। थथे आनन्द मोहन रञ्जितया मेगु पति चाहिँ छकू न्ह्यसः दु। द्यःपिनि ख्वाः कम्पेयर यायेबलय् बुंगद्यः व च्ववाद्यःया ख्वाः गुलि पाः धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। थथे स्वयेबलय् ला बुंगद्यः व च्ववाद्यःया ख्वाः चाहिँ नि अथे अथे चाहिँ ज्वजलपा वः खः, निम्हय्सिया ख्वाः चाहिँ नि ह्याउँगु पति ख्वाः खः। तर जिं स्वयेबलय् बुंगद्यःया मिखा भचा चिगः थें च्वं, अले बुंगद्यःया ख्वाः भचा क्वस्वः थें च्वं ला। अले च्ववाद्यःया मिखा भचा तःगः थें च्वं, तर च्ववाद्यः चाहिँ नि क्वमस्वसे तप्यंक स्वयाच्वं थें च्वं। जिगु बिचारय् थुलि जक पाः थें च्वं। छिकपिनि बारे चाहिँ नि छुं सीके दःसा ज्यू थ्व बारे। आः चाहिँ नि म्ये न्यने। छपु चाहिँ नि मचां हालातःगु पति खः। मचां थःगु चाहिँ नि गुगु पति वने धुंकूगु चाहिँ नि ईया प्रायश्चित यानाः मांयाके क्षमा फ्वंवःगु पति म्ये थें च्वं थ्व। न्यनादिसँ। वया मां, जि थ्यंकः वया, छंगु मुलय् म्हिते धकाः जि ला थ्यंकः वया। मसीकं जिं मचाय्कं जिं छुं धइ थें छुं याना थें क्षमा छंके फ्वने धकाः जि ला थ्यंकः वया। थुकथं म्ये हालातःम्ह पति रत्नशोभा महर्जन खः, संगीत चाहिँ नि सुरेन्द्र श्रेष्ठ, च्वयातःम्ह श्याम प्रमोद खः। श्याम प्रमोद नां चाहिँ नि छिकपिन्सं गुलि तक याद दु, अवश्य याद दु नां खः थ्व। वय्कलं चाहिँ नि छपु खय् भाय् म्ये, गाउँ गाउँ वाता उठ, बस्ती बस्ती वाता उठ धाःगु पति म्ये, तसकं नांजाः, वय्कलं च्वयातःगु पति म्ये खः थ्व। म्वाःल मचा, ख्वये मते। नु, बरु जिमिगु छेनय् नु। कमेन्ट ब्वनेगु झ्वलय् भूपेन शाक्य नां न्ह्यःने वयाच्वंगु दु। भूपेन शाक्य नं चाहिँ नि न्हूम्ह गायक खः। वय्कःया कमेन्ट थुकथं दु, रेडियो प्रसारण शैली बांलाः, शैली च्वछाये बहःजू। भूपेन शाक्य भाजु, छिसं चाहिँ नि जिगु चाहिँ नि शैलीत च्वछायादीगुलिं जिगु न्हाय् ला अन्तय् थन्तय् मदु ला, छिसं च्वछायादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। थथे लक्ष्मी शोभा शिल्पकारजुं उपन्यास नं तयादिसँ धकाः धयादीगु जुल। लक्ष्मी शोभा शिल्पकारजु इलय् ब्यलय् ला छपु निपु उपन्यास नं ब्वना तयागु खः, तर उपन्यास ब्वनेत चाहिँ रेकर्ड यायेत भचा टाइम यक्व काःबलय्, न्हूगु चाहिँ नि उपन्यास रेकर्ड यायेगु ला बिचाः दु, छिसं पियाच्वनादिसँ। थथे रमेश मानन्धरजुं हनेबहःम्ह ज्याझ्वः न्ह्याकूम्ह शान्तराज शाक्यजु, राजभाइ जकःमिया च्वसा विष्णु शाक्यया लसय् किरण प्रधानया सलय् छपु म्ये इनाप यानाच्वना। छिके म्ये मदुसा म्ये नं मेलय् छ्वयाहइगु दु धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। रमेश मानन्धर भाजु, छिसं धयादी थें चाहिँ जिं मेल चाय्का स्वयेबलय् म्ये वयाच्वंगु मदु ला। अय्जूगुलिं चाहिँ नि जिं थ्व राजभाइ जकःमिं च्वयातःगु पति म्ये छपु हाय्के त्यनागु दु, न्यनादिसँ। संसार झःझः धाय्के नु, छ नं मनू, जि नं मनू, ज्यान छगू हे, मनू जुयाः मनूयात थः हे ताय्के नु। सुख दुःख न्ह्यागु थजु झीसं इनाः काये, ला व लुसि थें जुयाः सदां सदां म्वाये, मतिनाया खापा चाय्के नु, मनू जुयाः मनूयात थः हे ताय्के नु। थ्व म्ये च्वमि राजभाइ जकःमि खः, संगीतकार चाहिँ नि सक्वय् च्वंम्ह विष्णु शाक्य, वय्कः मदये धुंकल धकाः छिकपिन्सं नं स्यू हे जुल। थुकिया गायिका रिता महर्जन, अले चाहिँ नि गायक सुरुया चाहिँ नि थ्व क्यासेटय् च्वयातःगु मदु। सायद थ्व किरण प्रधान हे खः ला धइगु चाहिँ नि जिं चाहिँ नि शंका यानागु जुल। यदि मखु या खः धइगु जूसा नं छिकपिन्सं जानकारी दःसा च्वयादीत इनाप याना। न्यनादिसँ। संसार झःझः धाय्के नु, छ नं मनू, जि नं मनू, ज्यान छगू हे। संसार झःझः धाय्के नु। संसार झःझः धाय्के नु। छ नं मनू, जि नं मनू, ज्यान छगू हे। मनू जुयाः मनूयात थः हे ताय्के नु। संसार झःझः धाय्के नु। सुख दुःख न्ह्यागु थजु झीसं इनाः काये, ला व लुसि थें हे जुयाः सदां सदां म्वाये। सुख दुःख न्ह्यागु थजु झीसं इनाः काये, ला व लुसि थें हे जुयाः सदां सदां म्वाये। मतिनाया खापा चाय्के नु। मतिनाया खापा चाय्के नु। मनू जुयाः मनूयात थः हे ताय्के नु। संसार झःझः धाय्के नु। सासपति भिंगु जक झीसं मतिइ तये, सकसितं उतिग्यंक मैत्री मिखां स्वये। सासपति भिंगु जक झीसं मतिइ तये, सकसितं उतिग्यंक मैत्री मिखां स्वये। करुणाया न्हिला हाय्के नु। करुणाया न्हिला हाय्के नु। मनू जुयाः मनूयात थः हे ताय्के नु। संसार झःझः धाय्के नु। संसार झःझः धाय्के नु। छ नं मनू, जि नं मनू, ज्यान छगू हे मनू जुयाः मनूयात थः हे ताय्‌केनु। संसार झःझः धाय्‌केनु, संसार झःझः धाय्‌केनु, संसार झःझः धाय्‌केनु। थौंयात कमेन्ट थन हे क्वचाल। कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थुकथं कमेन्ट चाहिँ यानादी धइगु चाहिँ आशा कयाच्वना। आः छपु म्ये हाय्‌के। कुचुकुचु मिनावल जिगु म्हय् ला, पुनिसे चुलि जक जाःगु खः ला, बैसे चुलि जक जाःगु खः ला, अन थन मन गन धाये मफुत, अन थन गन गन धाये मफुत, अथें अथें मन चंचं मिनावल रे, चञ्चल मन जिगु चिये मफुत, बैसे चुलि जक जाःगु खः ला। थुकथं बैसे चुलि जाःगु खः ला धकाः मन चंचं धाय्‌काः चाहिँ मय्‌जु अर्थात् गायिका रत्नशोभा महर्जन, रचनाकार कुलबहादुर महर्जन, संगीतकार सतीश महर्जन। थ्व इलय् भारतीय चाहिँ नांजाःपिं गायक गायिकातय्सं चाहिँ हालातःगु पति नेवाः म्येया म्ये चाःचाः पिहां वःगु खः। म्ये चाःया नां चाहिँ नि छंगु किपा, हला। अके च्वंगु छपु च्वंगु म्ये हाय्‌केत्यना, पलख झीगु जिन्दगी पल पल फुना वनाच्वंगु दु धाःगु पति म्ये। थ्व म्ये हालातःम्ह भारतीय चाहिँ नि गायिका अनुराधा पौडवाल खः। थ्व रचनाकार झी नेपाःया म्ये रमेशमान शाक्य खः। अले संगीतकार नं नेपाःया म्ये चाहिँ नि नांजाःम्ह गोविन्द ह्युमत खः। म्ये बांलाःगु जूगुलिं चाहिँ नि जिं हाय्‌केत्यना, न्यनादिसँ। छिकपिन्सं न्यनाच्वनादिल 244गू नेवाः म्ये झ्वः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। नापं वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं नापं लाइक कमेन्ट यानादीपिन्त नं हाकनं छकः सुभाय् देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।